अस्सलाम वालेकुम डियर स्टूडेंट्स। इन आवर लास्ट लेसन्स हम चैप्टर 1 और चैप्टर 2 कंप्लीट कर चुके थे, उसकी अंडरस्टैंडिंग भी कर चुके थे और उसकी जो एक्सरसाइज थी वो भी हमने कंप्लीट कर ली थी। और शॉर्ट क्वेश्चंस को हमने बहुत ही इजी वे में हमने आपको करवा दिया था। अगर किसी ने उनको नहीं किया तो मैं आपको स्ट्रांगली रिकमेंड करूंगा कि आप उन लेक्चर्स को ज़रूर देखें। आज का जो हमारा चैप्टर है वो है चैप्टर नंबर 3 और इसका नेम है डिजिटल ग्लोबलाइजेशन ट्रांसफॉर्मिंग द इंग्लिश लैंग्वेज। इसका मतलब ये है कि डिजिटल आलमगीरियत इंग्लिश जुबान को तब्दील करते हुए। तो स्टार्ट करते हैं आज का हमारा लेसन। In the 21st century, the world has witnessed a rapid expansion of digital technologies and global connectivity. Witness का मतलब होता है देखना, मुशाहिदा करना। रैपिड एक्सपेंशन, तेज इजाफा। 21वीं सदी में दुनिया ने देखा एक तेज इजाफे को ऑफ डिजिटल टेक्नोलॉजी का एंड ग्लोबल कनेक्टिविटी और आलमी राब्ते का। फिर से इसको देखिए, 21वीं सदी में दुनिया ने डिजिटल टेक्नोलॉजी और आलमी राब्ते का एक तेज इजाफा देखा। दिस फिनोमेना ऑफन रेफर्ड टू एज डिजिटल ग्लोबलाइजेशन। फिनोमेना कहते हैं सीन, मजहर। तो ये मजहर उमूमी तौर पे कहा जाता है इसको डिजिटल ग्लोबलाइजेशन, एक डिजिटल आलमगीरियत। आलमगीरियत को हम उर्दू में यूं लिखते हैं, आलमगीरियत। has not only transformed economies and cultures, इसने ना सिर्फ मईशतों को और सकाफतों को तब्दील किया, but also left a significant mark on languages, बल्कि इसने अहम निशान छोड़ा जुबानों पर। Most notably English, खास तौर पर अंग्रेजी जुबान पर। पैराग्राफ नंबर 2, once the language of a few nations, अंग्रेजी जो कभी चंद अक़वाम की जुबान हुआ करती थी, English has become the dominant medium of digital communication, education, entertainment and commerce। वो अंग्रेजी जुबान एक गालिब जरिया बन चुका है ऑफ डिजिटल कम्युनिकेशन, डिजिटल राब्ते का, एजुकेशन तालीम का, एंटरटेनमेंट तफरीह का, एंड कॉमर्स और तिजारत का। इसको कंप्लीट देखिए, अंग्रेजी जो कभी चंद अक़वाम की जुबान हुआ करती थी, अब ये एक गालिब जरिया बन चुका है राब्ते का, तालीम का, तफरीह का और तिजारत का। However, ताहम as English spread across borders, जैसे ही अंग्रेजी जुबान सरहदों से पार होती है तो डिजिटल प्लेटफॉर्म के जरिए से इट इवॉल्व्स इन fascinating it evolves in fascinating and sometimes controversial ways। तो ये बदलती है दिलचस्प और बाज़-औक़ात मुतनाज़े तरीक़ों से। फैसिनेटिंग का मतलब है दिलचस्प और कंट्रोवर्शियल मुतनाज़े। तो इसको कंप्लीट करते हैं। जैसे ही अंग्रेजी जुबान सरहदों को पार करती है डिजिटल प्लेटफॉर्म के जरिए, तो ये दिलचस्प और बाज़ औक़ात मुतनाज़े तरीक़ों से बदलती है। Here we will try to explore का मतलब है जानना, परखना। How digital globalization has impacted, impact का मतलब होता है असर डालना, मुतासिर करना, the English language, अंग्रेजी जुबान को। यहाँ हम उन तरीक़ों को जानेंगे कि इस तरह से डिजिटल आलमगीरियत ने अंग्रेजी जुबान पर असर डाला by altering its vocabulary, grammar, communication style and cultural identity। यहाँ हम उन तरीक़ों को जानेंगे कि किस तरह से डिजिटल आलमगीरियत ने अंग्रेजी जुबान पर असर डाला, इसकी ज़ख़ीरा अल्फाज, जुबान के कवाइद, राब्ते का अंदाज और सकाफ़ती शनाख्त को तब्दील करके। पैराग्राफ नंबर 3 है हमारे पास। One of the most obvious effects of digital globalization on English, सबसे वाज़ेह असरात में से एक डिजिटल आलमगीरियत का अंग्रेजी जुबान पर। इसे देखिए, अंग्रेजी जुबान पर सबसे वाज़ेह असरात में से एक इज एक्सप्लोजन ऑफ न्यू वोकैबुलरी। एक्सप्लोजन का वैसे मतलब होता है फट जाना, ठीक है। तो यहाँ पर वो मीनिंग नहीं करेंगे, इसका टेक्सुअल मीनिंग होगा जिसका मतलब होगा भरमार, भुछाड़, ठीक है, बहुत ज्यादा। वो इज द एक्सप्लोजन ऑफ न्यू वोकैबुलरी, वो नए ज़ख़ीरा अल्फाज की भरमार। The internet has given rise to hundreds of neologism।
इंटरनेट ने सैकड़ों नए अल्फाज को जन्म दिया, न्यूली कॉइन्ड वर्ड्स, नए खुद साख्ता दैट आर नाउ कॉमनली यूज, जो अब उमूमी तौर पर इस्तेमाल किए जाते हैं इन एवरीडे कम्युनिकेशन, रोजमर्रा की बातचीत में, जो आजकल रोजमर्रा की बातचीत में उमूमी तौर पर इस्तेमाल किए जाते हैं. वर्ड्स लाइक हैशटैग, सेल्फी, अनफ्रेंड एंड मीम वर ईदर इन्वेंटेड और popularized through social media platforms. अल्फाज जैसा कि हैशटैग, सेल्फी, अनफ्रेंड और मीम वर ईदर इन्वेंटेड, या तो इजाद किए गए, और पॉपुलराइज्ड या फिर मकबूल हो गए थ्रू सोशल मीडिया प्लेटफॉर्म्स, सोशल मीडिया प्लेटफॉर्म के जरिए से. अल्फाज जैसा कि हैशटैग, सेल्फी, अनफ्रेंड और मीम या तो इजाद हुए या फिर सोशल मीडिया प्लेटफॉर्म पर मकबूल हो गए. एडिशनली, मजीद abbreviations such as LOL, जिसका मीनिंग है laugh out loud, BTW, by the way, and DM, direct messages. मजीद बरा मुखफ़फ़ात, एब्रीवेशंस का मीनिंग है मुखफ़फ़ात. ऐसे हम उसको उर्दू में लिख सकते हैं, मीम फे और फे के बाद एक और फे है और उसके बाद ते. मजीद बरा मुखफ़फ़ात जैसा कि लॉल, BTW और DM have become an integral part of digital language. ये डिजिटल जुबान का अहम हिस्सा बन चुके हैं. These terms born out of the need for speed and efficiency. Efficiency का मतलब है कारकर्दगी. तो इन इस्लाहात ने जन्म लिया कारकर्दगी और रफ्तार की तेजी की वजह से. तो ये इस्लाहात कारकर्दगी और रफ्तार की तेजी की वजह से पैदा हुई या इन्होंने जन्म लिया. रिफ्लेक्ट, ये बताती हैं हाउ द इंग्लिश लैंग्वेज इज कॉन्स्टेंटली अडेप्टिंग टू फिट मॉडर्न कम्युनिकेशन नीड. ये हमें बताती हैं कि किस तरह अंग्रेजी जुबान मुस्तकिल तौर पर खुद को ढाल रही है. अडेप्टिंग का मतलब है ढाल लेना, तो खुद को ढाल रही है टू फिट मॉडर्न कम्युनिकेशन नीड्स. ये इस्लाहात जो कारकर्दगी और रफ्तार की तेजी की वजह से पैदा हुई, ये बताती हैं कि अंग्रेजी जुबान किस तरह से मुस्तकिल तौर पर अपने आप को ढाल रही है कि वो जदीद राबते की ज़रूरियात को पूरा करे. पैराग्राफ नंबर 4 है हमारे पास आज का. Another major shift involves the blending of English with other languages. Blend का मतलब क्या होता है? मिला देना, मिक्स कर देना. तो मिलाप हम कह सकते हैं. Another major shift, एक दूसरी तब्दीली जो शामिल है द ब्लेंडिंग ऑफ इंग्लिश, अंग्रेजी जुबान का मिलाप विद अदर लैंग्वेजेस, दूसरी जुबानों के साथ, एंड लोकल एक्सप्रेशंस और मकामी इजहार ख्याल के साथ. फिर से देख लीजिए, एक दूसरी बड़ी तब्दीली वो अंग्रेजी जुबान का दूसरी जुबानों और मकामी इजहार ख्याल के साथ मिलाप है, यानी उसका मेल जोल है. सिंस सिंस इंग्लिश इज ऑफन यूज्ड एज अ ग्लोबल लिंगुआ फ्रांका, क्योंकि इंग्लिश उमूमी तौर पर इस्तेमाल की जाती है आलमी राब्ते की जुबान के तौर पर. ब्रिज ब्रिज लैंग्वेज, और ये एक पुल का किरदार अदा करने वाली जुबान है बिटवीन स्पीकर्स ऑफ डिफरेंट नेटिव टंग्स, मुख्तलिफ मुख्तलिफ मादरी जुबान बोलने वालों के दरमियान. और ये मुख्तलिफ मादरी जुबान बोलने वालों के दरमियान पुल का किरदार अदा करने वाली जुबान है. इट एब्जॉर्ब्स, ये जज़ब कर लेती है वर्ड्स एंड फ्रेजेस फ्रॉम अ वाइड रेंज ऑफ कल्चर्स, मुख्तलिफ सकाफतों के अल्फाज और मुहावरों को. और ये मुख्तलिफ सकाफतों के अल्फाज और मुहावरों को अपने अंदर जज्ब कर लेती है. फॉर एग्जाम्पल, मिसाल के तौर पे टर्म्स लाइक हिजाब, सुशी एंड एस्थेटिक, इस्लाहात जैसा कि हिजाब, सुशी और एस्थेटिक आर यूज्ड फ्रीली अक्रॉस इंग्लिश लैंग्वेज, सोशल मीडिया एंड ब्लॉग्स. ये उमूमी तौर पर इस्तेमाल किए जाते हैं अंग्रेजी जुबान के सोशल मीडिया और ब्लॉग्स में, इवन इफ दे कम फ्रॉम अरेबिक, जापानीज और ग्रीक, अगर चाहिए निकले हैं अरबी, जापानी या फिर यूनानी जुबान से. इन ऑनलाइन स्पेसेस, ऑनलाइन की दुनिया में, इट इज कॉमन टू सी पीपल मिक्स इंग्लिश विद देयर नेटिव लैंग्वेजेस. ये एक आम सी बात है कि आप लोगों को देखें
انگریزی زبان کو اپنی مادری زبان کے ساتھ ملاتے ہوئے. آن لائن کی دنیا میں ایک عام سی بات ہے کہ آپ لوگوں کو انگریزی زبان اپنی زبان کے ساتھ ملاتے ہوئے دیکھیں. پریکٹس کالڈ کوڈ سوئچنگ، اور اس عمل کو کوڈ سوئچنگ کہا جاتا ہے. یعنی مختلف زبانوں کو جب آپ مکس کرتے ہیں تو اس کو کہیں گے کوڈ سوئچنگ. This has resulted in hybrid dialects، اور اس سے مخلوط زبانیں وجود میں آئیں. لائک ٹیگلش، جیسا کہ ٹیگلش اور یہ ٹیگلوگ اور انگلش زبان کا مکس اپ ہے. اینڈ سنگلش اور سنگلش، اور یہ سنگاپور اور انگلش زبان کا مکس اپ ہے. نیکسٹ پیج ہے ہمارا شو کیسنگ لنگوسٹک فلیکسیبلٹی، اور یہ ظاہر کرتی ہے لسانی لچک کو. لنگوسٹک کا مطلب ہے لسانی، زبان سے ریلیٹڈ جو ہوتے ہیں، مطلب بولنے والی زبان سے ریلیٹڈ. اور یہ ظاہر کرتی ہے لسانی لچک کو، فلیکسیبلٹی، لچک. ڈیجیٹل گلوبلائزیشن ہیز انکریج، جس کو ڈیجیٹل عالمگیریت نے فروغ دیا ہے. انکریج کا مطلب کیا ہے؟ فروغ دینا، فروغ. پیراگراف نمبر 5. گرامر ٹو ہیز ناٹ بین لیفٹ انٹچڈ. گرامر یعنی زبان کے قواعد و ضوابط بھی اس تبدیلی سے نہیں بچ سکے. While traditional grammar rules still apply in formal writing. ٹریڈیشنل کہتے ہیں روایتی، ٹریڈیشنل روایتی، روایت. جبکہ روایتی زبان کے قواعد و ضوابط اب بھی رسمی تحریر میں استعمال ہوتے ہیں. The rise of texting, tweeting and chatting has created a more relaxed approach. ٹیکسٹنگ، ٹویٹنگ اور چیٹنگ کے بڑھتے ہوئے استعمال نے ایک زیادہ غیر رسمی طریقے کو جنم دیا ہے. سینٹینس اسٹرکچر اینڈ پنکچویشن، جملے کی ساخت اور رموز اوقاف کو. پھر سے دیکھ لیتے ہیں. ٹیکسٹنگ، ٹویٹنگ، چیٹنگ کے بڑھتے ہوئے استعمال نے زیادہ غیر رسمی طریقے کو جنم دیا ہے، جملے کی ساخت اور رموز اوقاف کو. پنکچویشن کہتے ہیں رموز اوقاف، یعنی کہاں پہ ہم فل سٹاپ لگائیں گے، کہاں پہ ہم کوما لگائیں گے، کہاں پہ کولن آئے گا، کہاں پہ سیمی کولن آئے گا. تو ان ساری چیزوں کو ہم کہیں گے پنکچویشن. آن پلیٹ فارمز لائک ٹویٹر، پلیٹ فارم جیسا کہ ٹویٹر، ویئر کیریکٹرز آر لمیٹڈ. کیریکٹرز یہاں میں ہم میننگ لے رہے ہیں ورڈز کو، جہاں پہ الفاظ محدود ہوتے ہیں. یوزرز آفن omit articles، صارفین عمومی طور پہ آرٹیکلز کو چھوڑ دیتے ہیں. omit کا مطلب ہے چھوڑ دینا، تو صارفین آرٹیکلز کو چھوڑ دیتے ہیں، رموز اوقاف کو. اینڈ ایون کیپٹلائزیشن، اور بعض اوقات بڑا حرف لکھنے کو، سیو اسپیس، جگہ بچانے کے لیے. پھر سے دیکھ لیں. صارفین عمومی طور پہ آرٹیکل کو، رموز اوقاف کو اور یہاں تک کہ بڑا حرف لکھنے کو چھوڑ دیتے ہیں جگہ بچانے کے لیے. آرٹیکلس بچوں کہتے ہیں an and the. سو an and the یہ کیا ہے؟ آرٹیکلز ہیں. فار انسٹینس، مثال کے طور پہ سینٹینس لائک، ایک جملہ جیسا کہ I'm going to the store might be shortened، اس کو کم کیا جا سکتا ہے to going to store، جیسا کہ لکھا ہوا ہے. While some see this as a decline in language standard، جبکہ بعض لوگ اسے زبان کے معیار کا زوال سمجھتے ہیں. Others argue that it reflects a creative adaptation، اور دوسرے دلیل دیتے ہیں کہ یہ ظاہر کرتا ہے ایک تخلیقی تبدیلی کو، نیو کمیونیکیشن ٹولز، نئی بات چیت کے انداز کو. پھر سے دیکھ لیں. While some see this as a decline in language standards، جبکہ بعض لوگ اسے زبان کے معیار کا زوال سمجھتے ہیں. Others argue، دوسرے اس بات کی دلیل دیتے ہیں that it reflects a creative adaptation، کہ یہ تخلیقی تبدیلی کو ظاہر کرتی ہے نیو کمیونیکیشن ٹولز، نئے بات چیت کے انداز کو. اوکے سو بچوں آج کے لیے اتنا ہی. اگر آپ لوگوں نے چیپٹر 1 اور چیپٹر 2 کے ٹرانسلیشن اور اس کی ایکسرسائز کو نہیں کیا اور اس کے شارٹ کویسچنز کو نہیں کیا تو اسٹرانگ ریکمنڈیشن ہے کہ آپ ان کو ضرور کر لیجئے.
تو نیکسٹ ویڈیو نیکسٹ لیکچر میں ملتے ہیں اور اس کے جو ریمیننگ پیراگرافس ہیں ان کو کمپلیٹ کرتے ہیں. ٹل دین السلام علیکم, اللہ حافظ, اور ہمارے چینل کو سبسکرائب کرنا مت بھولیں.